सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। शहनशाह सतगुरु साईं सतराम दास साहब जो मिसाल आहे। हिकिड़ो शख़्स उन्हनि जी दावत में आयो, उनखे अची करे चयो, साईं मुंहिंजे जीवन में सदाईं ढिगमगाहट हूंदी आहे, कॾहिं मूंखे एतिरो घणो कुझु हूंदो आहे, इज़त, मान, शान, पैसो, पदारत सभु मुंहिंजी ॾाढी हूंदी आहे, वरी अचानक मूंखे झटको ईंदो आहे, मुंहिंजी सॼी वेंदी आहे, इज़त वेंदी आहे, पैसो ई वेंदो आहे, सभु कुझु वेंदो आहे, मां परेशान थी वेंदो आहियां। वरी मां चङो थींदो आहियां, वरी पोइ त पोइ मां चई त मुंहिंजो जीवन सदाईं ढिगमगाहट विया कंदो रहंदो, कॾहिं कीअं हूंदो आहे, कॾहिं कीअं हूंदो आहे। पर जॾहिं मां सुखियो, सदागो, ख़ुशि, ख़ुशहाल, शान मान वारो हूंदो आहियां त मूंखे ॾाढो सुठो लॻंदो आहे। पर जॾहिं मूंखे ॾुख, तकलीफ़ ईंदा आहिनि, ॾुखियाई मिलंदी आहे, मूंखे बर्दाश्त न आहे थींदी। तंहिंजे करे तव्हां अहिड़ी आसीस कयो जो मुंहिंजी ज़िंदगी में सुख, ख़ुशियूं त सदाईं हुजनि, पर ॾुख मुंहिंजे जीवन में न अचे। इज़त, शान, मान हुजे, पर मुंहिंजी ज़िंदगी में कॾहिं रुसवाई न अचे। तॾहिं साईं जन मुस्कुरायासीं, चयो, हाणे कहिड़ा ॾींहं आहिनि? चयो, हाणे ॾुखिया ॾींहं हलंदा पिया। तो सचे साईं सतरामदास साहिब जन खे चयो, चए, हाणे ईअं कर, तूं सुबुह जो मालिक जो नाम ध्यान सिमरन करे पंहिंजे कारोबार ते हलियो वञ, मालिक राम वठी करे ऐं तूं ॾींहुं जो कमु दर्जे में आहे, ऐं शाम जो जीअं वापसि अचे वरी हथु मुंहुं धोई या सनानु करे जेको बि सही हुजे नेम ध्यानु करे पोइ मालिक अरदास तूं धन्यवाद कर जो शुक्र कर, ऐं जीअं तूं कंदे तूं वधणु शुरू थी वेंदे। पर जीअं तूं वधंदे वसंदे यादि रखजांइ, कंहिंखां बि बदिलो न वठिजांइ, कंहिंखे सताइजांइ न, कंहिंखे ॾुखाइजांइ न। अॻु मां साईं चयो, कॾहिं अहंकार में कंहिंखे ग़लति लफ़्ज़ या ग़लति तरीक़ो न अपनाइजांइ। जेतिरा तोखे शेवा पहुचे उहा तूं करे छॾिजांइ, जेतिरो तूं चङो कंहिंसां हली सघे उहो हलजांइ, पर कंहिंसां ग़लति न ॻाल्हाइजांइ, ग़लति कजांइ न, ग़लति हलजांइ न, बसि तूं हली वञिजांइ। ऐं हीअ आसीस वठी करे कयो। जॾहिं कुझु वक़्त खां बाद आयो ऐं अची करे सॼो साईं खे चयो, चई, हाणे मुंहिंजी ज़िंदगी एतिरी सुठी गुज़रंदी आहे, इज़त, शान, मान, पैसो, पदारत सभु कुझु आहे, सभु मूंखे भाईंदा आहिनि, सभु ॾाढो प्यारु कंदा आहिनि ऐं आहे बि सभु कुझु, ऐं मूंखे वरी का ॾुख बि कोन्हे। तंहिं करे आसीस कयो बसि उहा सदाईं बणी रहे ऐं मुंहिंजे जीवन में ढगमगाहट बि न आहे। तॾहिं साईं जन खे चयो, चई, छा आहे, असां इंसान जी हिकिड़ी आदत आहे, जॾहिं असांखे ॾुख, तकलीफ़, परेशानी ईंदी आहे त पोइ असां मालिक खे पुकारींदा आहियूं, अरदास कंदा आहियूं, चङा थींदा आहियूं, मालिक खे संभालींदा आहियूं, शेवा कंदा आहियूं, अॻे रस्ते ते वेंदा आहियूं। पोइ जीअं जो फल मिलंदो आहे, असां चङा थियणु शुरू थींदा आहियूं, वधणु शुरू थींदा आहियूं। पोइ जीअं ई असां थोरो वधंदा आहियूं, सभ खां पहिरीं असां उन मालिक खां परे थींदा आहियूं। असां चवंदासीं, असां जीअं थोरो वधंदा आहियूं, असां सभु कुझु कंदा आहियूं, कारोबार हुजे, उथी वेठी हुजे, दोस्ती हुजे, पार्टियूं हुजनि, घुमणु फिरणु हुजे, जाॾे काॾे वेंदासीं, सभु कुझु कंदासीं। लेकिन असांजी शिकायत सिर्फ़ु हिकिड़ी ईंदी आहे, भई मंदिर वञिणो आहे, नेम करिणो आहे, ध्यानु करिणो आहे, उन वक़्तु मूंखे टाइम न मिलंदो, मां एतिरो बिज़ी थी वियो, मूंखे कुझु बि कोन्हे। जॾहिं ॿियो सभु कुझु कंदासीं, कंपनियूं हुजनि, घुमणु फिरणु हुजे, सभु कुझु, असांजो टाइम में घणो वेंदो आहे। सिर्फ़ु असां मंदिर को, सत्संग को, मालिक जे सिमरन को, मंदिर वञण को, असां चङे कम को सभु पहिरियों पोइ त थींदासीं। ऐं जीअं ई असां मालिक खां परे थींदासीं, जेको रहमत वरितीसीं, तीअं असां में अहंकार ऐं वॾाई अचणु शुरू थी वेंदी, तकबुर अचणु शुरू थी वेंदो। छाकाणि सीस असांजो झुकियो ई न, असांजी निवड़त ख़तमु थी, असां में अहंकार आयो। ऐं जॾहिं अहंकार आयो त पोइ असां माण्हू खे माण्हू न सम्झंदासीं, कीड़ो मकोड़ो सम्झंदासीं, कंहिंजी गिला कंदासीं, कंहिंखे घटि वधि चवंदासीं, कंहिंखे चीभाटण जी कोशिशि कंदासीं, भई कोई मतां असां अॻिते निकिरे उनखे पोइते करण जी कोशिशि कंदासीं। पोइ बजाए चङो थियण जे असां सभु उबता कमु कंदा वेंदासीं। त जेको असां नेम, ध्यानु, सिमरन, मालिक जी आसीस, चङाई अॻु में पुण्य इकट्ठा कयासीं, असांखे हुनजो फल मिलियो, असां वधियासीं, वधियासीं, चङा थियासीं। ڪرمن جو ڦل مليو. وري جڏهن پنهنجا ابتا ڪرم ڪياسين، جنهن مهل چڱن ڪرمن جو ڦل پهرين جو پورو ٿيو ۽ پويان جيڪي ابتا ڪياسين، ان جو ڦل شروع ٿيو، اسان کي ڏک ملڻ شروع ٿيو، تڪليف اچڻ شروع ٿي وئي، وري اسان پوئتي پئجي وياسين. وري جيئن پوئتي پوندا آهيون، وري مالڪ کي ياد ڪندا آهيون، وري ارداس ڪندا آهيون، وري ٿورو وڌندا آهيون، وري اهنڪار ايندو آهي، وري پوئتي ويندا آهيون. اسان جو جيون سدائين ڊگمگاهه جو شڪار رهندو آهي. اسان سدائين پريشان رهندا آهيون، ڪڏهن اسان سڪون جو ساهه کڻي به نه سگهندا آهيون. پر جڏهن تون هر روز مالڪ جو سمرن، نام جاپ ڪيو، ان جي آشيرواد ورتي ۽ جيڪو ڪم ڪيو سڀ سان چڱو هليو، سڀ سان بهتر وهنوار ڪيو، سڀ جي آسيس پاتي، جيڪو پوء ڪنهن کي ستايو ئي نه، ڏکايو ئي نه. جڏهن ڪوئي غلط ڪم ڪيو نه ته اسان کي ابتا ڏينهن ڇو ايندا؟ جيڪو ست ڪرم ڪيوسين، چڱائي ڪئي سين، مالڪ جي رحمت سمرن ڪئي سين، ان جو ڦل سدائين سک شان ملندو رهيو، اسان وڌندا وسندا خوش ۽ خوشحال رهياسين، بهتر رهياسين. تنهن جي ڪري انهي سچي سائين چيو، اسان کي مالڪ اهڙو ته بڻايو آ، اسان جي جيون ۾ پهريون ڏک جو ڪوئي فرق ناهي پوندو، ليڪن سکن کان بعد ڏک نه اچڻ کپن. اسان کي پهريون عزت نه هجي ڪوئي فرق نه پوندو آ، ليڪن شان مان وارو ٿيڻ کان بعد وري رسوائي نه اچڻ کپي. اسان کي پهريون گهر ۾ ڪجهه نه هجي ڪوئي فرق نه پوندو آ، ليڪن هريو ڀريو هجڻ کان بعد وري ڪمي نه ٿئي.